नखत थारे नाम री, हरे मोड़ी रे पड़ी रे पिछाण। कई दिन बीत्या बालपणे, म्हारा कई दिन बीत्या अणजाण। दिन धूणो दिन धाम ने, और दिन दिन कलिया नाडी रे पार। धिन है नाम नखतेसरो। सिद्ध कलयुग रो अवतार। आछी ढाणी ऊजळी, और आलम दुनिया आवे, जठे सिद्धां रो विराजणो रे, बीरा म्हारा पृथ्वी परचा परवाड़े। उदट गांव रे मांयने जात रा ब्राह्मण ज्योतिषी टीपणे रो काम करे। टीपणे रो काम करता करता विचार करियो के आपां ही बीर भस्म करां कठी जार, मसाण चेतन करां। एक आप और एक बिश्नोई दोनों गया बीर चेतन करने, बाळकिया चेतन करने रात रा। देसी घी रो हलवो बणा ले गया। आप रे दोळ कर कार काढ ली और बिश्नोई दोळी कार काढ ली। बिश्नोई ने कहे, भूतड़ा करे, लाव, लाव, जिके में दौड़ी मती ना, जे दौड़ गयो नी, कार टूट जावेला। और कार टूट गई नी, एक एक थापर महीने पूरा कर दे। एक आधो को आवे, ध्यान राखी। पक्की छाती हुवे तो हाथे हाली, नी जणे रेवण दे। के एक महाराज कांई बात करे, भूतां तो कबड्डी आ ज्यूं। मरो, ठा पड़ जी हणे थारो। आधी रात ने बीर चेतन करने शमशान भूमि गया। उण टेम में कांई देखो, जाप जपिया, बाळकिया चेतन होया चारां खानी। लाव, लाव, लाव करियो। खने देसी घी रो हीरो बणियोड़ो फेंकणो हरू कर दियो। बिश्नोई री पींडी कांप गी, रुला दिया कालीधार, मौत आ गई। हाय महाराज, हमें कित ढोक गेटा। इयां कर दौड़ियो आगे। गाळे ढळता थापरी लागी। हो जठी अंग्रेज रो आठो बण गयो। लारे महाराज जाणियो मौत घराळी आ गई। जाप तो भूल गया, थापरी लागी। महाराज है जठी आळचेत हो गया। दोनों रो मोचो जळ गयो, 3 महीना ताईं दीसणो बंद हो गयो। आगली लारली बात हिगळी भूल गया, पण लुणे गांव रा भिगजी नाई धूणे जावे रोजीने उदट ओपरा। अर धूणे री चादर मिलियोड़ी। हर ब्राह्मण घरे कणी कणी रुकिया करता चिलम पेवणे। हर मोटोड़े भाई मांगीलाल गुणजी कयो के संतां, ईं रे माथे कांई मेहर करो नी। संतां भगवी चादर होती, बामण ने माथे ऊपर मेल दी। चरड़ देनी आंख्यां खुली, खुलता ही भेख आळो धणी दीसण लाग्यो। भगवे भेख रो बाबो दीसे, हर लारे औगत्या जको ने जागा छोड़ाई। संतां पूछ्यो, महाराज, भलाई कांई मन में है? के शरीर रा प्राण रह गया जका घणा है, भलाई कांई बस में करो? के हमें शरीर ही बस में कोनी। ओई कोंपे। तो महाराज ने जीवदान दियो। तो महाराज एक सिद्धां आगे विनती करी और कांई कल्पना करी। अरे म्हे थाने सिमरां रे नखत सिंह राजा म्हारो। हेलो रे सांभळ वेगो आव रे, वेगो आव रे। म्हे थाने सिमरां रे नखत सिंह बीरा रे। ओए, हेलो सांभळ वेगो आव रे, वेगो आव रे। अरे जे सुणो रे नखत सिंह देवा। हाय गणपति ध्यान करो हृदय में, गणपति ध्यान करो रे हृदय में। अरे सरस्वती म्हारी माय रे, म्हारी माय रे। ओए गणपति ध्यान करो रे हृदय में। ए सरस्वती म्हारी माय रे। म्याजण जैसी रे मेहर करो बना। अरे म्याजण जैसी मेहर करो बना। अरे नखत करो म्हारी शांति, दादा शांति। ओ मेहर करो सिद्धराव सोळंकी। म्हारी विनती सुणो नखतेश जी, नखतेश जी। ओ बन रा बन में खेलो चाहे, धणी होई घोड़ले असवार जी। वन रा वन में खेलो चाहे। अरे। भगवी चादर दताई। वाह। महाराज रो डर और भौ हो जको थोड़ो खत्म होयो। हास। दिन उठिया जके महाराज ने वही बे बो कोई अबळको आ गयो। हाँ, कोई सपनो आ गयो। का छाती माथे हाथ आ गयो। ए रात रा हुता रे। अबे महाराज जिके में उठे। हाँ। घर में बड़े नहीं। हाँ। फिर से आगे लाव लाव करता तैयार दीसे। ए हे। महाराज बारले बड़ा आओ रो, महाराज बारले बड़ा आओ रो। महाराज पगां फुर्ती राख, म्हे अडीकां। महाराज बारने खानी जोणो ही बंद कर दियो। अल्लाह, हामो ही नहीं जोवे। महाराज या केड़ी गिरे हुई है। ए लारो ही को छोड़े नी बेरी। अबे धुणे हूँ संत आवे पाछा। हाँ, भीखजी। और भीखजी संतां ने पूछ्यो। हाँ। के संतां, मने बारने आगे ऊभा दीसे। दीसे, हूँ तो बारे को निकल सकूँ नी, गळी रोकोड़ा ऊभा है। बोले महाराज तू डर मती। अरे। नखत बंदा री माळा फेर। वाह। के आंख मीचर ध्यान करूं जिते तो बैरी दीसे। आहा, लाव लाव करे। और बुरी हालत कर दी म्हारी। हास। जद ब्राह्मण सिवरे। अरे। गणपत ज्ञान करो हृदय में सुरसत म्हारी माय। वाह। म्याजळ जैसी मेहर करो, नखत करो म्हारी स्याय। स्याय। ए बाबा, ज्यों मादल सिंह माथे मेहर करी, धुणे री भभूति दी और भभूति हूँ भभूता से जलमिया। जय हो। और बोरो वंश राख्यो, ज्यों म्हारो वंश राख दिया। अरे, अरे। म्याजळ जैसी मेहर करो। हाँ। और नखत करो म्हारी स्याय। स्याय। दांदल माता रा पुत्र लाडला कानू कंवर केलाय। वाह। खेलो धाम बाबे संग रो। वाह। हेले हाजर आय। आय। आप छत्री हो। हाँ। अगनवंशी हो। वाह। और छत्री हुवे के गौ ब्राह्मण माथे कृपा राख्या करे। विशेष कृपा करे। हर चुड़ावण इस तरह री दीसे मने। हाँ। के म्हारो जीणो हराम कर दियो। वाह। जलम भोम चारण वाळो इण मरुधर रे माय। जय हो। जागो नखत हो असवारी, चुड़ावण छोड़ावो आय। आय, आय। तो जिकटे में नखत बना ने विनती करे है। हाँ। रात रा महाराज ने भभूति दी। जय हो। और भीखजी नाई लूणा गया परा। हाँ। और भाई मन में विचार करियो, हालां कोलायत। हाँ। बठे घणी तांतरी के गेरी खनो राखड़ी डोरो कराओ जको बेलो जावे। हाँ। 3 महीना ताई कोलायत रे ने राखिया। हाँ, हाँ। पण बे दीसणा तो बंद को यानी। जय हो, बे चित्र तो आवे आंख्यां सामने। हाँ, तो जिकटे में हाँ। महाराज सिद्धां री ओट पकड़ ली के हमें दादा, म्हारे तो थूं है, थारे तो थूं है। थारे शरणे हूँ सा। और संतां रा काठा पग झालिया। ए हे। के मने गुरु शब्द देवो। हाँ। जद म्हारे माथे वो बेल होय। हाँ। नहीं जणे होवे कोनी। कृपा होय। तो भीखजी नाई के ले भाई तू ब्राह्मण है। हाँ। और तने धणी री सेवा दूं। वाह। और एक शब्द दियो, गुरु धारणा करी। अरे, अरे। और महाराज ने देखो, इत्ती केर जिकटे में 39 में होळियां ढाणी धूणो निकलियो तो। हाँ। आसोज रे महीने में। जय हो। और भीखजी नाई लूणे हूँ पाळे जाया करता। हाँ। उदट आळो मार्ग लेर। अरे, अरे। तो उदट रे ब्राह्मण रे घरो परचो होयो। वाह। तो जिकटे में महाराज रात री टेम में सूता। आज। और कांई देखो, कानां में आवाज आवे है। अरे। भूतों री। आज। और महाराज एक डोर पकड़ ली। वाह। और सीधा ने के, आई जवे। अरे आधोड़ी रे रात धणी म्हारा, अबखी मैं सिमरूं सिमरूं, म्हारो जीव रायो रे घबरा। ओए आधी रात रे अबखी मैं सिमरूं, दादा रे रयो रे जीव घबराज रे, घबराज रे। ताती रे बात शरण में आयो, धणी म्हारा आप उबारो आज दियो। ओए ताती बात शरण में आयो, आप उबारो आज दियो, दादा आज दियो। अरे अरज सुणो रे नखत। बेळे में सिद्धां ने हीलो करे ब्राह्मण। ए, अब की वेळा में। आधी रात अबख में सिमरूं। अरे। और रयो म्हारो जीव घबराय। घबराय, मने अमूजणी आवे। ए सिद्धां, हबेल करो। हाँ। नहीं जणे जी मूं, म्हारो जी अमूजेर हा निकली। अरे। आधी रात अबख में सिमरूं, रयो जीव घबराय। भारी भारी। तांती बांध शरण में आयो। आपरी। आप उबारो आय, ए सिद्ध, आज थाने उबारणो पड़ी। आज हेलो हुणनो पड़ी बामण रो। जिणी प्रकार आज पिताजी रो भरम मेटियो, देवासी री किन्या बंचाई। वाह। जिसी प्रकार दादी री आंख्यां री जोत दी। जय हो। ज्यां ई ब्राह्मण माथे हबेल करणी पड़ी आज। हाँ। तो ब्राह्मण किसी प्रकार रो याद करे तो सीधा ब्राह्मण माथे हबेल करी। जय हो। और ब्राह्मण ने बिनो उदट गांव में आथूणे वाळा धोरे रे माथे भभूता सिद्ध रो नखत बना रो मंदिर है। अरे। जूनो मंदिर है। हाँ, पुराणो। और खींवल रो मंदिर है। जय हो। बी धोरे माथे सिद्धां रा दर्शन हुए, हूतोड़े ने घरे बैठा ही। वाह। आया धोरे, दृष्टि दीनी। हाँ, हाँ, हाँ। ब्राह्मण माथे दृष्टि दीनी, कीनो फूल समान। हाँ। ब्राह्मण माथे हबेल कर दी के महाराज डर मती। जय हो, म्हे थारे साथे। हमें थारो संकट टळ गयो भाई। अरे, अरे। और भूल चूक में पाछो ई विद्या रे चक्कर में मती पड़ी ना। ना, ना, ई मार्ग तो बेहूं कोनी, 3 किलोमीटर आगो ही बेहूं अनूं तो। हाँ भाई, ध्यान राखी। हाँ। ब्राह्मण घरे जलम लियो है, चोखो विद्या रो काम सीख, ज्योतिष रो काम सीख। जय हो। आया धोरे दीनी दृष्टि, कीनो फूल समान। अरे। ब्राह्मण के भूलियो बात भरम में रे और अवगुण करो दरम्यान। हाँ। म्हारा अवगुण है जके ढको बापजी। हाँ, माफ करो सब। गऊ ब्राह्मण हूँ। हाँ। अरे केरी टींगरां रे हीख लाग परो ऊंधो काम पड़ा लियो। हाँ। जीवतो रह्यो जिते माँ हरसिद्धि रो। हाँ। हनुमान जी रो और थारो इतो ही धूप करूं। वाह। और स्याय करिया थे। जय हो। जद ब्राह्मण कहे, आज सिद्धां आर दर्शन दीना। जय हो। और धोरे हूँ घोड़े ढळतो आवतो दिसे है। आज। और घोड़े री टापां में भूत पलीत दौड़ता दिसे आगे। जय हो, जय हो। और लारे दियो है घोड़ो। आज। आगे भूतड़ा डाडे, लारे घोड़े री टापां बाजे। बाजे, बाजे। और महाराज ने कह्यो, महाराज तू डरी मती ने, ए भूत हूँ थारे ही कांकड़ूं बारे काढ़ देऊं। वाह। खुलो फिरी भली, कोई तकलीफ कोनी। अरे, अरे। तो जिक दिन महाराज ने कह्यो, जीव रो जापतो चावे। हाँ। तो महाराज तू विद्या रो जाणकार है। हाँ। एक म्हारी तू हुण ले। हाँ। जिसी प्रकार तुलसीदास जी गोस्वामी हाँ। हनुमान जी रो चालीसो बणायो नी। वाह। ज्यों ही तू एक म्हारो चालीसो बणा दे, थारे शरीर रो कवच है। जय हो। कठी बैठ परो याद कर ली, थारे हिले हाजर हो जावां। आधी रात ने। तो जिक टेम में ब्राह्मण बैठो नखत बना रो किताब पानो ले परो और चालीसो लिखणो हरू करियो। जय हो। और 2 घंटा रे मांयने 40 कड़ियां रो चालीसो बणा दियो और आपरो शरीर रो जापतो कर लियो। धणी ब्राह्मण माथे मेहर कर दी, कांई केवे? यही जाणीजे। अरे जासूं रे धाम निवसूं रे नाडे, नाडे पर कृपा करो तिरनाल रे। ओ जासूं धाम निवसूं नाडे पर, ओए कृपा करो तिरनाल रे, तिरनाल रे। एक घोड़ा रे घूमे निज आप रे। अरे निज सविवरी री पाल जी। अरे घोड़ा घूमे निज आप रे। दादा निज सविवरी री पाल जी, दादा पाल जी। अरे, अरे, जे सुणो तख्त सिंह देवा, म्हारी विनती सुणो रे अवतार जी। मेहर करो सिद्ध राव सोलंकी। आज रे जागण कृष्णा सर, गोप सिंह जी भोमिया जी, पूनम सिंह जी भोमिया जी, म्हारी निज धाम कृष्णा सर और पुजारी सुख सिंह जी, करणी माता रो मंदिर। आज री एक शाम भोमिया जी के नाम, रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंज गुरु, रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी। ए वीडियो ए नया परचा गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल पर सुणण वास्ते मिलेला। ए भोमिया जी रा नया भजन और नखतबना रा परचा गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल आगे आगे शेयर करिया, लाइक करिया, सब्सक्राइब करिया। और ऑर्गन प्लेयर भाई बलदेव जी राशीसर और पैड बजाओ भाई ताराचंद सेन, मजीरा पर भैरजी देशनोक, हुंकारा पर भैरजी देशनोक, ढोलक पर भाई रूपेश डांगी और गायक सीताराम जी पंसारिया, भीखाराम जाजड़ा और सभी भक्तगण आज भोमिया जी की हाजिरी में रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद सोनी, गांव सिंजगुरु। बोले सिद्ध नखत बना की जय हो। इसी प्रकार रो परचो सिद्धां दियो। जय हो। बोले भगतवर भगवान की जय हो।